हेलो हाय नमस्कार हाय जगन्नाथ बाजू बाबा महाराज पकडाय ना बाया जगन्नाथ जाऊ मजा कोड बारीच आम्ही जाऊचो प्रयागराज हेलो मम्मा घर कर जाएंगे ओवरब्रिज तले इंतजार है जो गीत गोटे नहीं आइला कौन करेगा कौन हो जाए माछ माछ से क्या लगुच ए गली पड़े तुम हेलो बाबा ये आम ओडिया खाଇବା मिलियो ये तो मंगल खाए ये मोहम्मद बियान चटनी धनिया चटनी ଆଉ ତିନିଟା ତ ଆଉ ତରକାରୀ କଣ ଏକ୍ସଟ୍ରା ଆଣିବ ଆଉ କଣ ତରକାରୀ ଆଣିବ ସିଏ ତାଙ୍କ ଥାଳି ସାଙ୍ଗେ ଯା ହଁ କହିଦଉନ ଗୋଟେ ନେଇ ଆସିବେ हेलो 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 ठीक है
ବାଲି ବାଲି ବାଡ଼ି ଜୋର ହାତଟା ଉଠାଅ ଗିଅର ପାଖରେ ପଡ଼ିଲା ଯେ କାର ଅଛି ଆମେ ସେପଟେ ପଳେଇଥିଲି ସବୁ ଯାଇଛନ୍ତି ସେ ଗପୁଥିଲେ ସେ ବାମପଟ ପଳେଇଥିଲେ ସେ ପଛ ଗୋଟେ ଗାଡ଼ି ନଥିଲୁ ପଛରେ ଥିଲା ଯେ ପାଣ୍ଡୁ ହ୍ୟାଲୋ ହାୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଅଛି ତୋର ବଡ଼ ଚପଲ ଅଛି ତୋର ଅଛି ମୋର ଅଛି ତୋର ନାହିଁ Aduh. Aduh. Dari dulu udah mulai lo. सेकंड फ्लोर केजाने रूम रेडी करे पाहिजे रूम देखो झाड़ा आवश्यक गाड़ी रूम भी ए बानी ब्रश आण पाते आण गेलो कड़े चलो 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 नानी कण हाट को
Yo te callo. Bora, bora da saudades. Bora, então. Vai, vai, cara. Vamos ajudar com tudo para começar. Vamos ajudar com tudo. हाँ चलो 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 देखिए जाते हैं तो नहीं बैठ नहीं जाए 네. 여기 너그러 좋아. हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ आपका बुद्धि भी दादा लगना दम मत जाए दम हेलो हाय नमस्कार आई मम्मा चा सीधे बैठ खेल हाथ का इधर हाथ का हां हां पकड़ अरे कपड़ भी तो हाथ दे दी कोई चीज ले बसिलो चापी देला हाथ तो ये तो हाथ तो कांडो टिका अनेला
देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन Pagi bila. एपटे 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 बड़े बड़ी भितर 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 चलो भितर भितर मेड बस चलो भितर चलो बाबू कहेगी बाड़ू का स्कूल छुट्टी गई बोले चल चले जाऊ बड़ा लोड बड़ भल ऑफिसर टा किए ए डोगाटा ए पांडु चित्त मरा चोइता ए पांडु चला बड़ी और सॉलिड हां अरे 100 किलोमीटर लेने जाओ बंदी होने चला आता सही पानी बोतल का पर चिते देला की पीबो कटजी क्यों कटजी पार्टी କାରଣ କଣ ଥିଲା ସେଠି ଏତେ ଭିଡ଼ ମାନେ ଯୋଉ ଜାମ୍ ସକାଶେ कारण कौन आस पचारे बुझीबा कारण कौन अरे हाने कारण ଏଇ ଭାଇନା ଜାଣିନାହାନ୍ତି କଣ ପାଇଁ ହେଇଥିଲା ଭାଇନା ପରା କ୍ଲିୟର କଲେ ବେଲେ ଆଇଲେ ଆଉ ଭାଇନା ଜାଣିନା କଣ ପାଇଁ ଏତେ ଜାମ୍ ହେଇଥିଲା ସବୁ ଶୋଇଥିଲା ବୋଲି ଆଉ କଣ ଏବେ ଆମେ ଓଡ଼ିଶାରେ ଆସିଲୁ बिहार क्रॉस कलानी किसी बिहार ପିଆଜି ପାଇଲା ପିଆଜି ପାଇଲା ତାହେଲେ ସନ୍ଦେହ ଆଉ ମତେ କେମିତି
तू पाइजु तेरे पाइजु मु दंते आले तू बेल बाटी भी पालो किलो है ना रास्ता किछ ए मा ଭଲ ଲାଗୁଛି ହଁ ଚା ଟିକେ ପିଇଦିଅ ତାପରେ ପିଇଦିଅ ତମେ କଣ ଦିଟା ବିକ୍ରି ହେଇଗଲା ତମେ ନିଜ କହୁଥିଲ ନାମ ଆମର ଗୋଟେ କଲେ ତୁ ଖାଇ ଚାରଟା ଭାଇ ସାବର ନୁହ ନାମ ନଉ ରହିବ ଇଏଙ୍କୁ ମାକିନା ମାରିଚନି ଶୋଇପଡ଼ ଏ ମୋ ନା ହ୍ୟାଲୋ ହ୍ୟାଲୋ ପାବନ କର କୋଡ଼ିଏ ତ ପଡ଼ୁ ସେତେବେଳେ ବାଟ ଦେଖାଯାଉଛି ଚାଲ हाँ ए भाई कहलानी भाई की कहलानी हाँ घर आइले जल्दी जल्दी पाठी बुलाए कामेरा अछि से काम बुझी पाए